कैसेट। मैना कैसेट कंपनी वालों की तरफ से किस्सा पेश है चंद किरण भाग नंबर 1। असली हरियाणा रागनी कंपटीशन की असली कैसेट मैना कैसेट कंपनी की होती है और उनकी तरफ से, मैना कैसेट कंपनी की तरफ से चंद किरण का पहला भाग प्यारे भाइयों के सामने प्रस्तुत है। कहां से? के मदनपुरी रियासत के अंदर राजा मदन सेन राज करते थे। वह बड़े प्रतापी दयालु राजा थे, अपनी नगरी का दुख दर्द भेष बदल कर देख्या करते। इसी तरह राजा मदन सेन एक दिन भेष बदल के अपनी नगरी का दौरा कर रहे थे, तो क्या देखते हैं, एक बुढ़िया के सिर पर टोकरा और टूटे टूटे गोड्यां आती नजर पड़ी। तो राजा मदन सेन ने सोच्या कि जरूर इस बुढ़िया नै कोई न कोई दुख सै। पास में जाके कहने लग्या, आप इतनी बड़ी उम्र में भी सिर पर टोकरा ठा के घूम रही सो, क्या बात है माता जी, क्या दुख है आपने? बेटा, दुख तो सै, ज्याए तै इस उम्र में यो टोकरा सिर पर ठा के दर दर भटकूं सूं। के दुख है माता जी? बेटा, मेरा कोई भी सहारा कोनी। यो मैं टोकरा ले री सूं ना, इसमें माटी के खिलौने सैं, अर इननै बेच के अपना पेट पालूं सूं। फेर मेरा तो आज एक भी खिलौना नी बिक्या। मैं सोचूं सूं, मैं के तो बनाऊंगी और के खाऊंगी। लाओ, मुझे दिखाओ, शायद कोई खिलौना मुझे पसंद आ जाए। ये तो सारे टूटे हुए हैं, इन्हें कौन खरीदेगा? मुझे ये चित्र चाहिए। बेटा, तू तो गवाला सै, तू इसका के करेगा? माता जी, जो इसके दाम लोगे, मैं दूंगा। मुझे ये चित्र चाहिए माता जी। लो बेटा। माता जी, माता जी, ये तो मैं पूछना ही भूल गया, ये चित्र किसका है? बेटा, ये जो कंचनपुर में राजा नारायण सिंह राज करे सै ना, उसकी एकलौती छोरी चंद्र किरण सै या। चंद्र किरण? फेर बेटा, नू कहवै सै लोग, या मर्द जात तै घणी नफरत करे सै। इतनी बात सुन के और महलों की तरफ चल पड़ता है और किस तरह से उस फोटो को अपने दिल के अंदर उतारने लग्या और किस तरह से राजा मदन सेन सोचता हुआ चल्या भला। न्यू बोल्या, भाई चक्कर चढ़ता आया कोन्या, फेर सोधी में शरीर जिगर में खटके सै फोटू आली बीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटके सै फोटू आली बीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटके सै फोटू आली। मद जोबन की बळै सै अंगीठी, जाणै कद बोलैगी मीठी मीठी। एक हाथ की घिट्टी म्ह कै, एक हाथ की घिट्टी म्ह कै, अर जाता दिखै नीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटकै सै। फोटू आळी। भाई बिजली के सा लाग्या बिजका, इब माशूक मिल्या मेरे नजका। तळै घाघरा 52 गज का। भाई तळै घाघरा 52 गज का, अरे सिर पे दखनी चीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटकै सै। फोटू आळी। भाई बण के, हीर बण के न प्रेम हिये में जागे, मन मेरा पक्षी बण के न भागे। या मेरे धोरै इसी लागै, मेरे धोरै इसी लागै, जाणै रांझे धोरै हीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। भाई दो नैना की घूर मिलेगी, जोबन में भरपूर मिलेगी। कद फोटू आळी हूर मिलेगी, कद फोटू आळी हूर मिलेगी, कित लख्मीचंद तकदीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। चक्कर चढ़ता आया कोन्या, सोधी में शरीर जिगर में खटकै सै। फोटू आळी लीर। बना रखा, मैं सब जानती हूँ। क्या जानती हो तुम? जब आप सो रहे थे तो मैंने आपके हाथ में वो चित्र देख लिया, जिसको लेकर आप पागलों की तरह घूम रहे थे। ऐसा क्या है उसमें जिसने आपकी भूख प्यास, सुख चैन सब खो दिया? तुम नहीं जानती रानी, उसमें क्या है। क्यों पराई औरत के चक्कर में आके अपना सब कुछ बर्बाद करते हो? स्वामी, आपका ये हाल देख के राज्य की प्रजा तरह तरह की बातें बनाने लगी है। आप समझते क्यों नहीं? पराई औरत के चक्कर में क्यों राजमहल का सारा सुख चैन खो रहे हो? मैं आपको बार बार समझा रही हूँ स्वामी, आप समझते क्यों नहीं? पराई औरतों के चक्कर में क्यों राजमहल का सारा सुख चैन बर्बाद करते हो? राज्य की प्रजा को आपसे बहुत उम्मीदें हैं। बस कर चंद्रप्रभा, मैंने तेरी एक बात नहीं सुननी। मुझे तेरी बातों से कोई लेना देना नहीं और ना ही तेरे इस राजपाट से कोई लेना देना। तू यहाँ से चली जा। मैं आपने बार बार समझा रही हूँ, आप समझते क्यों नहीं? पराई औरत के चक्कर में राजमहल का क्यों सारा सुख चैन खो रहे हो? न्यू बोली, ओ रे ढाल की शकल होई ना तेरा, बैलम आला ढंग पिया। एक कागज की तस्वीर देख के अक्कल होगी भंग पिया। ओ रे ढाल की शकल होई ना तेरा, बैलम आला ढंग पिया। कागज की तस्वीर देख के अक्कल होगी भंग पिया। ओ रे ढाल की शकल होई ना तेरा, बैलम आला ढंग पिया। कागज की तस्वीर देख के अक्कल होगी भंग पिया। देखे बीर के कारण नारद जी के गात वो चाटी होई अकना। भस्मासुर और पारासुर की रे रे माटी होई अकना। मुनि वो दलक जमदगनी के गोला लाठी होई अकना। विष्णु का मन मोह्या गया, उसकी तेरे माटी होई अकना। गैर बीर और, ओ गैर बीर और गैर मर्द का अच्छा ना सत्संग पिया। कागज की तस्वीर देख के अक्कल होगी भंग पिया। ओ रे ढाल की शकल होई ना तेरा, बैलम आला ढंग पिया। कागज की तस्वीर देख के अक्कल होगी भंग पिया। और दूसरी कली में रानी चंद्रप्रभा ने राजा मदन सेन को क्या क्या उदाहरण दे के समझाया, क्या बताया भला? देखे रावण भी, ओ रावण भी बुरा कुकरम सीता गेल करया चाहवै था। नार अहिल्या संग चंद्रमा मेल करया चाहवै था। नहुष भूप इंद्राणी के संग खेल करया चाहवै था। कीचक भी द्रौपदी के धर्म ने फेल करया चाहवै था। आज तलक राखे रंग पिया, कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। और ढाल की शक्ल होई ना तेरा पहलवान आला ढंग पिया, कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। हो धक्के खा बनिया माणस के, घर और बार रहे कोन्या। साथ देणिया साथी मन का, मिंतर यार रहे कोन्या। राज में रोब ताज में झलकी, मेरे भरतार रहे कोन्या। दो धेले का हो जागा पिया, इज्जतदार रहे कोन्या। ओढ़ण पहरण पीण खाण तै, ओढ़ण पहरण पीण खाण तै, हो जागा कति तंग पिया। कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। और ढाल की शक्ल होई ना तेरा पहलवान आला ढंग पिया। कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। और आखिरी कली में जब राजा नहीं मानता तो रानी चंद्रप्रभा कहने लगी कि महाराज, अगर आपकै ये औरत पसंद आगी तो राजे महाराजा की तरह शादी करके ल्याओ इसने, और मैं आपका साथ दूंगी। लेकिन आपने तो पागलां आला भेष बना लिया। लेकिन राजा एक नहीं सुनता और चल पड़ता है। तो आखिर में रो के रानी चंद्रप्रभा के कहने लगी भला? देखे राज करणिया, ओ राज करणिया, राजा नै ते बहुत समाई चाहिए सै। पुरुषार्थ कर प्रजा पालन, इसी भलाई चाहिए सै। इज्जत बंधने अपने हाथां ना लोग हंसाई चाहिए सै। और दूसरा ब्याह करवा दूं, नई लुगाई चाहिए सै। पर लख्मीचंद मेरी एक ना सुनता, क्यों हो गया कति नंग पिया। कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। और ढाल की शक्ल होई ना तेरा पहलवान आला ढंग पिया। कागज की तस्वीर देख के अकल होगी भंग पिया। अब रानी की इतनी बात सुन के राजा मदन सेन गुस्से में आ जाते हैं और रानी से क्या कहते हैं एक बात के द्वारा भला। न्यू बोला, रे राण दे, क्यों घणी मिलावे बात, करूंगा जो मन मेरे में, रे हट जा, छेड़ मत ना। राण दे, क्यों घणी मिलावे बात, करूंगा जो मन मेरे में, रे हट जा, छेड़ मत ना। राण दे, क्यों घणी मिलावे बात, करूंगा। तै मनचाही कार करूंगा। मैं तै मनचाही कार करूंगा। जी में आवेगी जड़े के फेरूंगा दिन रात घेर के, मारगी अंधेरे में रे सांकळ बेड़े में तेरा। राण दे घणी बेला पार करूंगा, जो मन मेरे में रे अटका छेड़े में तेरा। तेरे तै मैं नहीं रहूंगा दब के, तेरा तै यो बोल जिगर में खब के। तेरा तै यो बोल जिगर में खब के। दब के तेरे के सागा दनैन का, कोड़ा तेरे में रे खाल उधेड़े में तेरा। राण दे घणी बेला पार करूंगा, जो मन मेरे में रे अटका छेड़े में तेरा। तू तै लाट बणी फिर मुल्की, समझती ना किसे नै अपणे तुल की। समझती ना किसे नै अपणे तुल की। आगी या तो कुल की साथ लिकड़ आई, बाल पटेरे में रे पकड़ उखेड़े में तेरा। राण दे क्यों घणी बेला बात करूंगा, जो मन मेरे में रे अटका छेड़े में तेरा। ये चार कली लख्मीचंद नै जड़ी, तमाशा तू देखे जा दूर खड़ी। तमाशा तू देखे जा दूर खड़ी। तन्नै के गरज पड़ी, कम जात पड़ूं चाहे कुएं घेर में रे लागे नेड़े में तेरा। राण दे क्यों घणी बेला बात करूंगा, जो मन मेरे में रे अटका छेड़े में तेरा। अब राजा मदन सेन अपनी राणी के धक्का मार के चल देता है और कंचनपुर की सुरती लगाता है। चलते चलते कई रोज हो जाते हैं, राजा भूख प्यास से व्याकुल हो जाते हैं और जंगल में चलते चलते एक धुआं सा उठता दिखाई दिया। राजा ने सोच्या कि आड़ै धुआं है तै पाणी जरूर पावैगा और कोई माणस भी जरूर मिलैगा। अब जाके देख्या, जहां धुआं उठता था, तो वहां एक साधु की कुटिया और एक साधु भजन पै बैठा होया। तो मदन सेन साधु जी से जाके क्या प्रार्थना करता है? महाराज, मैं भी साधु बणना चाहूँ सूं। शकल से तुम राजकुमार दिखते हो, साधु बनने की तुम्हें क्या जरूरत है बच्चा? या तो बहुत बड़ी कहाणी सै। आप तै हाथ जोड़ के प्रार्थना करूं बाबा जी, आप अपणी शरण में ले लो। न्यू बोल्या, बाबा जी मेरे कान पाड़ ले, बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे, बहुत दूर तै आया मैं। बाबा जी मेरे कान पाड़ ले, बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे, बहुत दूर तै आया मैं। बाबा जी मेरे कान पाड़ ले, बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे, बहुत दूर तै तेरे पायां में, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं, बाबा जी मेरे कान पाड़ ले। बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं। ओ भाग मेरा सब तै खोटा सै, बहुत घणा मन्नै दुख ओट्या सै। हो, सब चीजां का टोटा सै, सब चीजां का टोटा सै, कदे खेलूं था धन माया में, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं, बाबा जी मेरे कान पाड़ ले। बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं। ओ दुख ब्यापता मैं मरण लाग रहा, कष्ट गात पे भरण लाग रहा। हो, हो, 10 दिन तै न्यू फिरण लाग रहा, 10 दिन तै न्यू फिरण लाग रहा, भूखा और तिसाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं, बाबा जी मेरे कान पाड़ ले। बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं। हाँ, लक्ष्मी चंद बेढंग हो रहा सै, सब तेरियां तै तंग हो रहा सूं। हो, हो, गर्मी के मां तंग हो रहा सूं, गर्मी के मां तंग हो रहा सूं, कुछ कर बैठा ले छाया में, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं, बाबा जी मेरे कान पाड़ ले। बहुत घणा दुख पाया मैं, मेरी तृष्णा पूरी कर दे। बहुत दूर तै आया मैं। साधु बनना आपके बस की बात नहीं है बच्चा। साधु पंथ में बहुत कष्ट होते हैं, कांटों पर चलना पड़ता है। वापस लौट जाओ अपने पथ को। अब तो कुछ हो महाराज, बस आपकी कुटिया में रख लो और मैं आपकी सेवा करूंगा। जिद मत करो बच्चा, वापस चले जाओ अपने पथ को। नहीं, अब नहीं जा सकता महाराज मैं। अब तो मैं आपके पास रहूंगा, आप अपनी शरण में ले लो महाराज जी। जब राजा नहीं मान्या तो साधु ने कान पाड़ के मुद्रा डाल दी, हल्फी पहरा दी। और कहा कि भाई जा बच्चा, मांग के ल्या कर, आप भी खाया कर और मन्ने भी खुआया कर। जब कुछ दिन रहते सहते राजा मदन सेन को वहां बीत गए, सिर पे आच्छी लटा बध गई और डाढ़ी बध गई। तो एक दिन प्रणाम महाराज। बच्चा, जब तुम मेरे पास आए थे तो बिल्कुल राजकुमार दिखते थे, अब तुम साधु दिखते हो। हाँ गुरुजी, इब तो मन्ने भी इसा लागे सै। जब मैं आपके पास आया था, जब तो मैं राजकुमार जैसा था, अब मैं पूर्ण साधु लगता हूँ गुरुजी। इब मुझे आप आज्ञा दीजिए, मैं यहाँ से जाऊँ गुरुजी। बच्चा, तुम्हें देख के कुछ ऐसा लगता है जैसे तुम्हें कुछ गम हो। हाँ गुरुजी। न्यू बोल्या, हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै, या बेटी नारायण सिंह की सै। Our new बोल्या, बाबा, मैं तो बहुत लेट हो लिया, उड़ै पता ना के के हो लिया होगा, के कहण लाग्या भला? मेरी पड़गी फसल पछेती, परीक्षा आए गया की लेती। मेरी पड़गी फसल पछेती, परीक्षा आए गया की लेती। डाण नै, ओ डाण नै, हत्या सेती काम मनुष्य, तरबूज मतीरे में चाल जा, वो पानी बंकी सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै, या बेटी नारायण सिंह की सै। दिखे सा चालता धड़ में भर्या रस, केले के सी घड़ में। दिखे सा चालता धड़ में भर्या रस, केले के सी घड़ में। महल की, हो महल की जड़ में रोस तमाम आ रही, बाहर जखीरे में खिली मेवा सब रंग की सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै। हूर का चंद किरण सै नाम सिंगल, दीप जजीरे में या बेटी नारायण सिंह की सै, या बेटी नारायण सिंह की सै। हम तै दूर दूर तै डर लिए, उसका रूप देख के मर लिए। हम तै दूर दूर खूबसूरत बिन दाम दमक जैसे सच्चे हीरे। मैं तेरी कथनाई से ढंग की सै हूर का। चंद किरण से नाम सिंगल दीप जजीरे में, या बेटी नारायण सिंह की सै हूर का। चंद किरण से नाम सिंगल दीप जजीरे में, या बेटी नारायण सिंह की सै। अब राजा मदन सेन बाबा के वेश में वहां से चल के कंचनपुर के पास जंगल में आ जाता है। वहां उसको एक बुढ़िया मिली जो आरणे चुग रही थी। सुनिए माता जी। हाँ बेटा, बोल। ये कंचनपुर की राजकुमारी चंद्रकिरण सै। हाँ। आप इसके महल का मुझे रास्ता बता दोगी? अरे बावळे, कित तड़के तड़क तन्नै इस फोटो के दर्शन करा दिए। या तो इस फोटो नै फेंक दे, चाहे इसनै फाड़ दे। माता जी, आप इस फोटो के फाड़न की कह रही सो? इस खातर तो मैं जंगलां में धक्के खाता फिरूं सूं माता जी। क्या आप इसका महल जाणती सो? हाँ, जाणू सूं, जाणू सूं। जो इस कानी कोई उंगली का भी इशारा कर दे ना, तो हाथ कटवा दे सै। अर जै कोई आँख का इशारा करे, आँख कटवा देगी। अर जै कोई गर्दन का इशारा करे, तो गर्दन कटवा देगी। अब तो कुछ हो माता जी, इसके महल का रास्ता बता दो मेरे को माता जी। मेरै एक बात समझ में नहीं आई, तू बाबा हो कै नै राजकुमारी का महल पूछे सै। न्यू बोली, साची साच बता दे नै, तेरे मन का ठीक विचार के सै। तू बाबा की राज दुलारी है, तेरी उसके लायक कार के सै। साची साच बता दे नै, तेरे मन का ठीक विचार के सै। मन का ठीक विचार के सै, तू बाबा वा राज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। शाबाश भाई। हाँ, आँखी फेरे तै मुंह पटवा दे, आँखी फेरे तै मुंह पटवा दे, इशारा करे तै खोज मिटवा दे, हाथ करे तै हाथ कटवा दे हो। हो हाथ करे तै हाथ कटवा दे, इसी बीर तै प्यार के सै। तू बाबा वा राज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। साची साच बता दे नै, तेरे मन का ठीक विचार के सै। तू बाबा वा राज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। उस रांड का एतबार के सै, तू बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। साची साच बता दे बाबा, मन का ठीक विचार के सै, तू बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। आवाज भाई। हाँ, के तू भरणा रे पेटा चाहवै, के तू भरणा पेटा चाहवै, रे कौन से दुख नै मेटा चाहवै, तू उस तै क्यों फेटा चाहवै ओ, तू उस तै क्यों रे फेटा चाहवै, तेरा उसका व्यवहार के सै, तू बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। साची साच बता दे, मैं तेरे मन का ठीक विचार के सै। बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। हाँ लखमी, हाँ लखमी चंद कह, ए मेरे को धरती। लखमी चंद कह, ए मेरे को धरती। उस तै सारी नगरी रे डरती, वा नहीं प्रेम किसे तै करती हो। हे रे वा नहीं प्रेम किसे तै करती, नहीं समझती यार के सै। तू बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के सै। साची साच बता दे, मैं तेरे मन का ठीक विचार के सै। तू बाबा बाज दुलारी, तेरी उसके लायक कार के। बुढ़िया कहण लगी कि भाई, इसी डाण का महल मैं नहीं बताऊं। जब वे बुढ़िया की इतनी बात बाबा ने सुनी, तो कुछ तो बुढ़िया ने इकट्ठे कर री थी वे, और कुछ लाकड़ी गोसे इकट्ठे करके एक चिता का रूप बना लिया और चिता बना के उसके ऊपर बैठ जाता है। और बुढ़िया से एक बात के द्वारा, बाबा के वेश में राजा मदन सेन था, वो क्या कहने लगा भला? न्यू बोल्या री दोनमां में तै एक काम करी, मेरा पाछला दर्द भुला दे। हे री चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। एक काम कर, मेरा पछला दर्द भुला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। एक काम कर, मेरा पछला दर्द भुला दे। वो बाबा जी बुढ़िया ते के कहण लग गया भला? तेरी और सहारा ना दिखे, बस लिया तेरा सरणा सै। इसमें ऊक-चूक ना रहणी, दो बेदना ने भरणा सै। मैं छतरी सूं रियासत का पूरा, जी कह के करणा सै। फेर कहते फेटूं चंद किरण ते, ना जल के मरणा सै। होगा भला तेरा ताई री, होगा भला तेरा ताई री, एक जीव की जान बचा दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। दोनुआं में ते एक काम कर, मेरा पिछला दर्द भुला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। इब बुढ़िया ने सोची कि अपणे आप ने छतरी बतावै सै, कदे ऊत जळ के ना मर ज्या और कई जन्मां तक पाप नहीं उतरेगा। तो वा बुढ़िया जतन बतावण लाग्गी। और दूसरी कली में बुढ़िया ने के कहा भला? गरीब नगर में, हे रे गरीब नगर में करूं गुजारा, जिगर छोलिए मतीना। धर्म शर्म की रीत जाण के घाट धो लिए मतना रे। मेरी रे अपणी इन बातां का तू भेद खोलिए मतना रे। हे रे चुपका चुपका मेरे पाछ पाछ आ जा, कदी बोलिए मतना रे। जड़ यारणा मैं गेरूं रे, जड़ यारणा मैं गेरूं, उड़ै चौक में पैर जमा दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। दोनुआं में ते एक काम कर, मेरा पिछला दर्द भुला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। तेरी दिल का दूर अंधेरा करके किसा करया प्रकाशन। एक परदेसी माणस की भी पूरी कर दी आस तन्ने। मेरे पे एहसान आज यो ताई कर दिया खास तन्ने। हेरी मेरे जीवन का ब्योंत बणा दिया, वा ताई शाबाश तन्ने। राम करे तू जुग जुग बसियो, राम करे तू जुग जुग बसियो, तन्ने निभा दिए सब काजे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। दोनुआं में ते एक काम कर, मेरा पिछला दर्द भुला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला दे। चंद किरण का महल बता ना, आग चिता में ला हेरी आगे आगे, हेरी आगे आगे चलिए ताई तू, करिए काम होशियारी का। हेरी सोच समझ के पां धरिए, तन्ने बेरा नगरी सारी का। चाल के न महल बता दे, चंद किरण राज दुलारी का। जड़े यारणा तू गेर उड़े, महल समझ लूं प्यारी का। लक्ष्मी चंद ना हटेगा हटाया, लक्ष्मी चंद ना हटेगा हटाया, तू एक बाबा जंगा दिखा दे, चंद किरण का महल बताना, आग ते ताम ला दे।